ડબલ ડેકર સ્લીપર બસ અને કાર ટકર થઈ હતી જેના કારણે બસ બે કાબુ ગઈ હતી અને હાઈવે થી વીસ ફૂટ નીચે પડી ગઈ હતી આ અકસ્માતમાં સાત લોકોના મોત થયા હતા જે પૈકી કારમાં ત્રણ વ્યક્તિઓ મુસાફરી કરી રહ્યા હતા પંદરથી વીસ લોકો ઘાયલ થયા છે જેમની સારવાર માટે હોસ્પિટલમાં દાખલ કરવામાં આવ્યા છે આ ઘટના ઇટાવાના ઉસરાહર પોલીસ સ્ટેશન વિસ્તારમાં લખનૌ આગ્રા એક્સપ્રેસ વે પર ચેનલ નંબર એકસો ઓગણત્રીસ પાસે બની હતી જ્યાં સ્લીપર બસ રાયબરેલીથી દિલ્હી જઈ રહી હતી તો બીજી તરફ શેવરોલી કંપનીની એન્જોય કાર આગ્રાથી લખનૌ જઈ રહી હતી ત્યારે રસ્તામાં કાર રોડની વચ્ચે લોખંડની જાડી તોડીને રોડની બીજી બાજુ આવી અને લખનોથી આગરા તરફ જતી ડબલ ડેકર બસ સાથે ધડાકાભેર અથડાઈ હતી આજે લગભગ 12:30 પોણે એક આસપાસ એક બસ જો છે જો ડબલ ડેકર બસ છે જો નાગાલેન્ડ નંબરની બસ છે વો ફરાઈબર્લીસ સે દિલ્હી જા રહી હતી ઓર 1:00 વાગે આસપાસ 129 નંબર કે જો એક્સપ્રેસ વે કા જો નંબર હે પરિમીટર કા ઉસ પર જો હે એક सलोड कंपनी की एंजॉय गाड़ी से उसका टक्कर हो गई बताया जाता है कि वो गाड़ी जो है आगरा से लखनऊ की तरफ जा रही थी और ऐसा प्रतीत होता है कि प्रथम के की ड्राइवर की तो नींद आ गई और उस तो मेल से क्रास करते हुए और इस गाड़ी से जो बस आ जा रही थी देरी की तरफ उससे आगे टकरा गई और बस डिस्बैलेंस होकर फिर इस एक्सप्रेस से नीचे चली गई ठंडक में गिर गई जिससे साठ लोग उस बस में बताया जाता बैठे हुए थे जो दिल्ली की तरफ जा रहे थे और उसमें से चार लोगों की डेथ होने की सूचना प्राप्त हुई है बाकी लोग जो इंजर्ड थे करीब 20 से 25 लोग इंजर्ड थे उनको एडमिट करा दिया गया उनको प्राथमिक चिकित्सा और जो भी उनकी गहन चिकित्सा होती सारी व्यवस्था की जा रही है उसमें एक लोग को गंभीर बताया जाता है इसमें सात लोगों में जो डेथ हुई है उसमें तीन लोग उस गाड़ी के मृतक हैं उसमें एक महिला भी शामिल है और इस प्रकार से सात लोगों की डेथ हुई है और जो भी इसमें प्रशासन की तरफ से बेस्ट पॉसिबल इलाज होता है वो कराया जा रहा है यूपीडा के लोग से लेकर पुलिस प्रशासन के सारे लोग देख रहे होंगे मैं, मैं स्वयं यहाँ उपस्थित हूँ एडीएम साहब एस साहब और सभी सी सभी एस डी यहाँ पर उपस्थित हैं और सभी जो है उस बचाव कार्य में लगे हुए हैं निश्चित तौर से इसमें पूरी तरह से जो भी बेस्ट पॉसिबल मदद होगी रातों रात की जाएगी तथा तो उनको जो बचे हुए लोग थे जिनको जाना था दिल्ली उनको गाड़ियां रुकवा करके उनको जो है उनके गंतव्य तक भेज दिया गया कुछ लोग वापस लखनऊ या रायली जाना चाह रहे थे उनको भी बसों पर बैठा करके भेज दिया गया है कुछ सामान वगैरह का पहचान कराई जा रही है तथा तो घर वालों को सूचना कराई जा रही है